गंजा लड़ाई चलती वाटरफॉल केमती लगुच आपण बहुत भल लगुच किशोर भाई ना पूरा मटन टू किस देखि पारथु ए रास्ता रे आसीगलु झरना स्टार्ट हे गला बहुत समय चलीबा वाटरफॉल टा देखि पारथु। हेलो गाइज शुभ सकाळ जय जगन्नाथ केमिति अछन आपण माने आशा करछि बहुत भलो रहथिबे खुशी रहथिबे आ ए फ्राइडे रे आमे बाहरी पड़जो सब संग माने मिसी गुडे बढ़िया जगह हो जिबा पई थंबनेल देखि तो आपण माने जानि सारथिबे जगहटा को मो सहित अछन सुब्रत आ पंकज बहुत दिन परे आज ये देखाई छी ये पाखा भी वर्षे खंडे परे देखाई छी आ ये माने कंटीन्यूअसली ब्लॉग रे आसीबोनी बट केतेबेले एमति ब्लॉग रे आसीबो तो आमे माने सब बुलिया को आछू गुडे बढ़िया जगह जाउचू आज गाइज जो वीडियोटा हबो से वीडियोटा होची हमर खंडाधार जोटा कि रोचे आमर 194 किलोमीटर रोचे गंडीबेडू आम बाहर 194 किलोमीटर रोचे तो एबे आसिक आम पहुंचीचु राति 4टा बेलू बाहर लुणी एबे आसिक जस्ट आम पहुंचीचु शालपड़ा अच्छे आमको 134 किलोमीटर आमको जावाक पड़ो टाइम बर्तमान 7:30 आउ चलते गाई जा बढ़िया गोटे नुआ जगह देखा ता सहित बहुत बढ़िया फन भी हम धमाकेदार ब्लॉग भी हम सहित बढ़िया बढ़िया नेचुरल व्यू किसी देखा मिले सकाल सकाल आम ब्रेकफास्ट होगला काकेरा और घुगुनी आ सहित बरा दीटा कौन एसकेएस ना कौन से जो ये दे दीटा आरके हो चलो आम गाड़ी रेडी एबे जीवा ब्रेकफास्ट सरीगला एबे जीवा चलो गाड़ी कौन झुंटी पड़ी आ आम आसी पहुंची घटगां तारिणी पाखे तो चलते जीवा मंदिर भीतर को ये तो मोबाइल पूरा भीतर को एलाउ ना मंदिर भीतर को फिर भी बाउंड्री भीतर को एलाउ अच्छी बट मंदिर भीतर को एलाउ ना चलते जिते पर्यटन जाई हम मुझे देखे पारि ये पूजा सामग्री दुकान रहा आईटा लॉकर रूम ये गोटे अच्छी लॉक माने जिनस पत्र लॉक करिया पई आउ बुला बुली सरीगला माँ मंदिर बुलिक आसीगलु एबे जिबा एबे डायरेक्ट पूरा खंडाधार को जिबा एबे गाड़ी रे आसी बसीगलु सो पिन जिबा तो आम आसिक पहुँची गलु सान घाघरा फ्रंट रे तो ये सान घाघरा को आम क्रॉस करके जीव वर्षा गाइज देखुं स्टार्ट हो गलानी तो आम मे भी सान घाघरा बोधे जापरिबनी तो आम ए पलि जा आम ए सान घाघरा क्रॉस कर पलि जा आसला बेलू आम सान घाघरा देखिकी आसवा तो फास्ट आम खंडाधार जा खंडाधार से एंजॉयमेंट सरला पुणी आसवा सान घाघरा बड़ घाघरा आम आसी पहुंची गलु खंडाधार पाखापाखि पहुंची गलु खंडाधार जीवा पूर्व गोटे छोट मार्केट पड़ला जदि किसी आवश्यक अत्यावश्यक जिनस एडू आम किणिकी नबा आम आसी पहुंची गलु पाखापाखि रे आउ देखा आम खंडाधार से जो झरणाटा पूरा स्ट्रेट झरणा एत बाटू देखा जाउची देखि पारथु जूम करी देखि दउची आमको रहिला 1.5 किलोमीटर डिस्टेंस रहिला पाखु गला पुरे देखिबा व्यू केमती आछी कि हमर गोटे छोट आर्टिफिशियल टोल गेट गोटे पड़िबो ए टोल गेट हमको पे करियो पड़ियो न भीतर को छाड़ीबेनी आ एठी हमर लेखा है कार पई 100 टंका टेम्पो बस सब मेंशन अछि तो आम एठी आसी पहुंच गलु आ एटा उठाणी टाइप रही छे आम ऊपर को नै कि गाड़ी टा पार्किंग करबो एठी तो पार्किंग पई ठीक से प्रॉपर सुविधा नाही जीवा ऊपर को जीवा गाड़ी पार्किंग करबा उठाणी देखि परथबे तो गाइस आम आसी एठी पहुंच गलु आम भोजी करबो तो से टिके वर्षा टिके झिप झिप होउची तो पिनी मिल गला आ आम गाड़ी रखी जिनस पत्र काढिलो आ काढ़ी एबे रेडी करछु एबे रुसे करबा एडी आमे गैस आनिचो आ सब जा भी रुसे हबो हमर प्रिपरेशन चलची सुब्रत भल से प्रिपेयर करे हां चलची जल्दी खाए कि एबे जीवा टिके ऊपर को जीवा
आउ किछ समय पर एबे आमे टिके सेटअप कर देकी टिके रोसे स्टार्ट कर देकी आमे ऊपर को जिवो टिके बुलिया पई खंडाधर रो जोडा माने मेन वाटरफॉल रोचे सेटा देखिया को जिबा आउ ए साइड रे गोटे छोट झरना टे बाट देकी बहि जाईची सेटा भी देखि दबा ए झरना देखि परतो ए छोट झरना टा गोटे बहि जाईची आउ ए झरना टा पूरा ऊपर आसी जोडा माने जो झरना टा पानी पडुची ऊपर तो सेई झरना टा एई बाटे दे बहि जाईची तो आमे एटी फीस्ट करबा आउ पानी रो जदी सफिशिएंट माने नथिबो आमे एटू पानी नै कि फीस्ट स्टार्ट करबा और बड़ वर्तमान होची हेड शेप हमर पंखी पंखी पूरा चिली कुबीरे पूरा व्यस्त आ एपटे सब मटन पई प्रिपरेशन चलची बस ता संग लिपा लिपा की ओ ये लिपा लिपा मोटा टिके देखा टिके कोल्ड ड्रिंक सोर्स रे जाउची एटू गोटे हाटोडे अछि गोटे छोट हाटोडे एटू गोटे गंजा लड़ाई चलची आ एमानकर सब बिक्री करछथि से जो चाउली टाइप रो कोड पियोती निशा पई सेटा आ हमर चिल्ली को भी रेडी हे गला चिल्ली को भी रेडी आ सलाड रेडी हे गलानी किशोर भाई ना पूरा मटन टू किशोर भाई ना टू ये पंकज भाई ना टू एटा कोनटा एटा होची कोन कलर मसला ए ना टेस्टिंग पाउडर नो ना कलर मसलाटा एबे कलर मसला पडिला एबे घंटा गुंटे हबो आडी खाया पिया टिके सल्ले हम खाई टिके ऊपर गुटे बुलिया पई जिबा आ इदन झगड़ा लागि गलानी पूरा प्रीवियस कथा को नै कि आ देखि परथे पहाड़ केमती माने व्यू देखा जाउची तो गाइस देखि परथे हम आसी पहुंच जाउ जोटे मंदिर पाखरे आउ खंडाधार वाटरफॉल डायरेक्ट वाटरफॉल पाखो जिबा पूर्व गोटे मंदिर देखि हमको क्रॉस करबा पड़िबो आ ए साइड रे भी देखि परथे ए साइड रे भी देखि परथे गोटे छोट मंदिर भी अछि आउ बहुत बढ़िया बढ़िया एबे पर्यंत व्यू देखिबा को मिलुची चलो आगो को जिबा देखिबा आउ पूरा उठाणिया रास्ता है चली चली मो गोड़ बथा ही गलानी तो गाइस देखि परते एबे पाखरु बहुत बढ़िया व्यू देखिया मिलुची आउ बैक साइड रे हमर बहुत बढ़िया माउंटेन देखिया मिलुची एटा खंडाधार रो मेन माउंटेन रहउची आ तापरे आमे जिबा माने डायरेक्ट वाटरफॉल पाखु आ वाटरफॉल रे टाइम तो एबे देखि परथुबे माने 5 PM हे गलानी तो सेति पई आमे तो किछि गाधै परिबानी कि किछि करि परिबानी आपण मानकु एक्सप्लोर करबी वाटरफॉल केमती का व्यू आछि खंडाधार रे आपण बहुत सारा अरेंजमेंट देखिबा को पाई परिबेनी काहे कि ना बाइक रखिया पई अरेंजमेंट आउ तासु तो फिस्ट करिया पई अरेंजमेंट एटा प्रॉपर्ली माने मेंटेन हेई नै काम चालुची किछि दिन परे आपण माने देखिया को मिलिए बहुत सारा माने अरेंजमेंट फिक्स हे जबो तो गाइस आमे देखि परथु एई रास्ता रे आसी गलु बस आउ पाखा 100 मीटर पाखा भी चलिया को पड़िबो साउंड भी सुबा गलानी वाटरफॉल साउंड भी सुबा गलानी आ संध्या ही गलानी तो बहुत बढ़िया व्यू देखिया मिलिबा आउ एटा देखि परथुए केते सुंदर व्यू एटा देखिया मिलछ एटा डायरेक्ट वाटरफॉल एटा खंडाधार वाटरफॉल तो गाइस हम देखि परथुए कि एटू हमर डायरेक्ट झरना स्टार्ट हे गला बहुत समय चलिबा परे सीडी रे चलिया परे आउ एटू डायरेक्ट झरना स्टार्ट हे गला वाटरफॉल टा देखो डायरेक्टली पूरा बाहुबली रे जेमिति माने तळकु खसे पूरा डायरेक्टली सेमिति तळकु खसुची बहुत सीढ़ी चढ़िया को बर्तमान पड़िलानी आ केते बाटे पड़ियो जानि नै कारण फर्स्ट टाइम आसुची पंकज बळी आ सुब्रत से माने भी फर्स्ट टाइम जे हम आसी जाइछु पूरा डायरेक्ट वाटरफॉल पाखकु पूरा बाहुबली वाटरफॉल पूरा देखि परथुए आउ एटी हम ऊपर को जिबा आउ व्यू नबा पूरा केमती आसुची देखि परिबे आउ ऑडियंस पाखरु बाइट नबा भाई वाटरफॉल केमती लागुची आपण मु एटा आसी कि बहुत भलो लागुची हां आ बयगड रु आछि नयगड रु बयगड को डिस्ट्रिक्ट रे सुंदरगढ़ तो केमती लागुची वाटरफॉल आपण को बहुत भलो लागुची थैंक यू भाई आउ एडी देखि परथबे पूरा हमर डायरेक्ट वाटरफॉल जोड आमे कहबा वाओ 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 so beautiful so elegant just looking like a wow ए वाटरफॉल का आपण करिबे just looking like a wow देखि परथु ए वाटरफॉल टा होची हमर केउंजो डिस्ट्रिक्ट रो अवस्थित आ ए वाटरफॉल टा होची खंडाधार वाटरफॉल खंडाधार जेमिति यार ना हेची तो एमिति मन इच्छा यार ना हेई नै खंडाधार माने पूरा प्रॉपर्ली पूरा स्ट्रेट वे रे झरना गुटे जागा रु आ गुटे जागा को बयजुत होई होची ए झरना टा होची तो देखि परथुबे यार स्नो एबे आम पर्यंत माने व्यापी आसुची तो एठी तळ को पूरा चाली के जीवा पाई पर्यंत पूरा स्टेप्स अछि आपण ए स्टेप थ्रू रे पूरा तळ को जाई परिबे आ गाधे भी परिबे ए जागा अछि ए जो जागा रे आपण गाधे भी परिबे एन्जॉयमेंट भी करि परिबे वीडियो भी करि परिबे एठी नो रेस्ट्रिक्शन किछि सेमति किछि नाही
ता सहित आपण एटी फीस्ट भी करि परिबे आउ जदी या भीतर को एंट्री करचंदी गाइस वेज फीस्ट करि परिबे आउ नॉन वेज फीस्ट करबा को हेले आपण मंदिर तळकु जिया पड़े जोटी पेंडी माने अछि आउ सेठी 30 रुपीस चार्ज करचंदी से माने फीस्ट करबा पई। पंकज मु बड़ी एबे फेरुचु आ तळ को बहुत खसानी हाइट देखि पारते पाद भी स्टॉप होनी जमारू ऑटोमेटिकली पाद मूवमेंट करि चलची तळ को खसी चलची आ देखि पारते डायरेक्टली खंडाधार झरना रेटू पूरा देखा जाउची आ इटा गाई जाउची कार पार्किंग और बाइक पार्किंग पई आ एटा तो ऑफिस होची ए पर्यंत काम सरी नाही आ एटी फीस्ट करिया पई जागा रहउची जदी आसुचंते तो एटी फीस्ट करिवे 30 टका से माने चार्ज करछंदी। आम मैंने खाऊँ बर्तमान मटन आ सहित चिल्ली कोबी भी खाऊँ मटन भी खाऊँ आ पंकज मटन खाऊना कहीं से फुली वेजिटेरियन से ओनली तार चिल्ली कोबी आ सलाड खाऊँ आम सलाड चिल्ली कोबी आ मटन खाऊँ मु सुब्रत आ मुन्ना सुबल भाई बड़ी माने सब नॉनवेज आबे खाईदे खाई सारा पुणी बाहर 10 मिनिट पर पुणी बाहर जावा आमर घर को बाहर जावा। तो गाइस आमर आज जन ये सरी जाइए आ टाइम बर्तमान 11:30 एबे आसी पहुँचलु मझे टे शोई पड़े तो से ब्लॉग बनई पार्ली आबे देखुए मुझे आसे पहुँची जाइए आम समस्ते समस्त समस्त घर पड़े आबे टाइम घर को जीवा आ ब्लॉग टी ये एंड करुच्ची देखा नेक्स्ट वीडियो तेरे पर्यटन टाटा बाय बाय जय जगन्नाथ आ वीडियो भल लगी लाइक आउ कमेंट करदे आशा कर वीडियो बहुत भल लगे तो देखा नेक्स्ट वीडियो तेरे पर्यटन टाटा बाय बाय एंड टेक केयर जय जगन्नाथ।